उलही सिजा वेर कई ॾिठाई डूंगर ससुई के सैयद चए सूरन जो समर कुठल रखियो कर वीचारी वणकार ते। भिटाई साईं फरमाए थो त सिज लहण में वेर में वधी ऐं ससी पा ॾिठो। शाह साहिब तो फरमाए त ससी के सूरन जो सामान साण आहे। उहा वीचारी दर्द जी कुठल वणकार ॾांहुं घाट ऊचो रखी थी हले। वेठे मूं वियो लड़ी सिज लकनि तां, आऊं ॾोरींदी केतिरो पहिणनि पेर पियो। सूरन साण सियो अची थियमि जेॾियूं। मुंहिंजे वेठे ई सिज लकनि तां उलही वियो। मुंहिंजो पंधु पहिणनि में अची पियो आहे। पोइ मां पिरीअ जे पेरनि जो निशान कीअं लही सघंदसि। ए सर्दियूं मुंहिंजो पेवंदु अची सूरन सां अड़ियो आहे। सुई का तवार की हुई हथ खणे, सवें रुलियूं ससियूं होताड़न हज़ार। ॿारो चाणा ॿार तोड़ां तरस न सिखिया। तूं पिरी जी का तवार मिठी गुफ़्तार ॿुधी या अजायो पई हथ मथे खणे। होतन महबूबन लाइ सवें हज़ारें ससियूं रुली हैरान थियूं। ॿारोचन जो औलाद फ़क़ीर कामिल असल खां को क़यास न सिखिया। मथियां मथे मच ॿरियम ॿारोचन जो, मूंखे ताना थी ॾींहं जीअं न परूड़ीअ सच। अमड़ ओरे अच त सिट सुणाए सूर जी। सिर जे मथां ॿारोचन जो मच पियो ॿरियम मूंखे। उन करे ई थी मियाणा ॾींहुं जो तूं हक़ीक़त खे नथी परूड़ीअ। ए जीजल हेॾां वेझो अच त दर्द जो हाल ॿुधायई। मथे मचा मींहुं पसो पाणी जीअं वहे। मूं भायो नीं जिभियूं जेरे संदियूं। मुंहिंजे मथे मां ॾिसो त आब जीअं झालारो पाणी पियो वसे। जंहिंखे मूं मोहबत सम्झो सा सच त आग जूं जिभियूं हुई। मंझां मुंहिंजे रूह जे वञे साजन विसरी, त मर लॻे लूह थर ॿाॿियो थी मरां। जे मुंहिंजे अंदर मां सुपरी जी यादि मैसारजी वञे त भल अहिड़ी गरम लुक रहण जी हवा लॻे जो मां थर जो ॿाॿियल बणिजी मरी साह छॾियां। तती थधी का कान्हे वेल वेहण जी, मतां थिए ऊंधा पेर न लहे पिरीअ जो। तपश तोड़े थधि में काईंदी हल, वेहण जो वक़्तु कोन्हे मतां कारी बाट थी वञे। पोइ महबूब जे पेरनि जो निशान ई न ॻोल्हे सघे।